ए बेटा, अरे सुन तो गा। का होगे कका? अरे यार, मोला संजय डामर पलिहा के घर जाना रिहिसे। जा ना त कका, कोन छेंके हे तोला? अरे यार, छेंके कोनो नहीं हे, ओकर पता नहीं जानत हँव मैं। आय ला तो आ गेंव मैं बस चढ़ के, लेकिन ओकर पता नहीं जानत हँव मैं। अरे कका, एमा उदास होय का बात हे? अरे पता नहीं जानत हस ना, गांव तो हबर गे ना, एक दू झन से पूछबे, बता दिही। अरे वही तो तोर से पूछत हँव मैं, हाँ, संजय डामर पलिहा के घर जाना हे। अरे छोटे, अरे का मोर भाई, कैसे यार, बताबे कुछु? अरे मैं का बताऊं यार, ये कका ला पता बता भाई, संजय डामर पलिहा के घर जाना हे एला। मोर चिन्हार म तो एको झन संजय डामर पलिहा नाम के एक झन भी नहीं हे भाई। अरे बता देवा रे बेटा हो। संजय डामर पलिहा, ये संजय डामर पलिहा। नहीं छोटे, एको झन मोरो नजर म नहीं आत हे यार। अरे तीन झन संजय नाव के हे हमर गांव म, लेकिन डामर पलिहा एको झन नहीं हे ओमा के। अरे निपोर के हो, अरे डामर पलिहा, डामर पलिहा मोर भाई, का बतांव तुमन ल रे। अरे जैसे बिलासपुर के रहइया ल बिलासपुरिया कहि देथे, रायपुर के ल रायपुरिया कहि देथे, उसने न मोर भाई हो, संगी हो, ये ह ओकर ससुराल ए, समझे गा? हाँ, तो ह डबरी गांव के, तोला डामर पलिहा, डामर पलिहा कहिथे, समझे गा? इहाँ के मन कहिथे, हमन नहीं कहन रे भाई। लेकिन अभी तो तैं बोले संजय डामर पलिहा। अरे बोले कि नहीं बोले, बता छोटे। अरे यार, बोले मैं बोले, अरे इहाँ ल उसने बोले जाथे ओला, समझे गा? इहाँ ल बोले जाथे मोर भाई। देख गा, हमन संजय डामर पलिहा ल तो नहीं जानत हन। अउ रहिस बात ससुराल, अब हमन का जानन भाई, इहाँ के दमांद ए के धी दमांद ए के घी दमांद ए, ओला हमन नहीं जानत हन मोर भाई। हमन जे संजय के नाम बोलत हन, ओ हमरे उमर के हे, ओकर बर बिहाव नहीं होय हे। अरे निपोर, पहली बताना चाहिए ना, हैं? अरे हमन का बोलबो गा, जैसे तैं बोले हस तैसे बतात हन रे भाई। अभी ये तो छोटे बोलिस ना भाई, हमन संजय ला जेला जानथन ओकर बर बिहाव नहीं होय हे रे भाई। हाँ, ओ पार चल देवा, सड़क के ओ पार एक ठा मोहल्ला हे, उहाँ जाके पूछा, हो सकत हे उहाँ एको झन होही। अरे भाई, तुमन संजय संजय कहत होही गा, है ना भाई? अउ तारा मोहल्ला माने नाव रहिथे, होथे कि नहीं होय? अब का हे, दमांद ए कहत हस तैं। अरे हो सकत हे ओ पार होही, लेकिन देख ताक के जाबे, काय सड़क में भारी गाड़ी मोटर चलत हवय। हाँ कका। कका, कका, तैं टेंशन मत ले, ओ पारा तक मैं तोला छोड़हां, ठीक हे कका? लेकिन रुक, मुंह कान ला ठीक कर कका, मैं ओ पारा तक छोड़े जाहां तोला। का मुंह कान ला ठीक करंव रे बेटा हो, का मुंह कान ला ठीक करंव मैं ह? अरे भाई, खोजत खोजत मैं परेशान हो गेंव, कतेक ला रेंगंव भाई। अरे बस ह उतार दिस सड़क म, तहाँ खोजत खोजत, रेंगत रेंगत, पूछत पूछत, जेकर से पूछथों ते नहीं जानत हों कथे गा। ये बनेच बड़ गाँव हे का गा? अरे गाँव ह बड़े नहीं हे गा, आदमी मन थोड़ा एड़ा हवय कई झन मन, अउ हो सकत हे उसने मन से पूछ डारे होबे तैं ह। पता ला ठीक से बताए नहीं। अरे कई झन नहीं जानत हों कहि देथे। अरे भाई सही नहीं जानत हस ते बात समझ में आथे, कई झन जानते हुए भी नहीं जानत हों कहि देथे। हो सकत हे इसने मन के पाही पर गे होबे। हाँ, ये तो हाल हे हमर गाँव के, का बोली गा? सुन ना, तैं टेंशन मत ले कका, तैं टेंशन मत ले, चल मैं ओ पारा ले जाहूं तोला, ठीक हे? ओ पारा में कोई न कोई तो एको झन चिन्हार के होबेच करही। चिन्हार के मतलब संजय के चिन्हार के, चिन्हने वाला, जानने वाला गा, ठीक हे? चल चली। चला ना गा। अरे एती जाय ला हे गा, एती खड़े झन रही। अरे तोला नहीं कहत हों यार, चंडोला के आत्मा, मैं ओला बोलत हों सियान ला, कका ला हमर। अरे आत हों लइका हो, आत हों यार, छोड़ देवा यार, महूं ले गाड़ी घोड़ा देखत हों त मोला जाय जुवाय दे लागत हवय। अउ रेंगत रेंगत मोर हालत खराब हो गे हे, का बताऊं मैं। तैं टेंशन झन ले कका, मैं पूरा ओ पार तक छोड़ के आहां। हाँ भाई, ओती अगर नहीं मिलही तो ओती तैं जानबे गा, का हे हमन ला बूता काम हवय, का हे, ए गली में, ओ गली में, ए चौरा में, ओ चौरा में जाके हमन ला गम छांटना रहिथे, बहुत बड़े काम करथन गा हमन, ऐसे बात थोड़ी हे। अरे रुको ना रे।